अरे फेर काकर फोन आ गे रे? हाँ दाई। के किलो कुकरी लाए रहेस रे? अरे 2.5 किलो तो लाए रहेंव। अरे वो 2.5 किलो नहीं पूरा, तोरो बर भी नहीं बाचे। अरे मैं वो सब चीज ला नहीं जानंव दीदी, बचा के रखबे, मैं आवत हंव। हाँ हाँ, ले जल्दी आ। हाँ हाँ, बस एदे पहुंचने वाला हंव। हाँ हाँ, अरे खतरनाक हे मन। घर जात हंव भांची। हमरे घर तो बने ममा कुकरी साग, खाबे त खा ले। अइसे का? रुक बे भांची। हाँ दाई, वो सब्जी ले ना, उही से निपटा दे, मैं भांची घर खावत हंव। हाँ ले ठीक हे। हाँ हाँ। कतेक अकन ले रहे भांची? 1.5 किलो तो मंगा रहेंव ममा। 1.5 किलो? अरे आज तो मजा आही। दे दे जल्दी दे, जल्दी जल्दी। भात ह थोकिन गिल्ला होगे मनीष। अरे सब चलही दीदी, तो दे ना पहिली वो। अरे अउ डाल ना दीदी, बने असन डाल ना वो। अरे खाय के पुरती रे, छोड़बे मत। अरे नहीं छोड़ंव ना दीदी, दे ना तें वो। सब्जी सब्जी, हाँ आवत हे, आवत हे, आवत हे। ये सब्जी नहीं दीदी, बाद में खाबो ना, कुकरी सब्जी ला ना दीदी, कुकरी सब्जी लो। ओ कुकरी सब्जी लान दीदी, एला कल खा लेबो, जा ना वो कुकरी सब्जी लाबे। कहाँ निपोर अभी कुकरी सब्जी पाबे रे? कहाँ ले पाबो दादा हमर राजिम के कुकरी सब्जी ला? का ममा रोज रोज कुकरी सब्जी मांगत रही, जा चुपचाप खा। अच्छा भोकवा बनाए भांची मोला वो। भोकवा ला भोकवा नहीं बनाही त अउ का बनाही? नहीं खांव मैं अतेक अकन गिल्ला भात ला। तोला दाई सुझा दिही ममा। तोला मैं सुझाहूं भांची।